तेबे एबे आंचलिक पाणीपाग विभाग पक्षर एक बड़ खबर सामना आसी। सूचना अनुसार तातीरू मिलिब आश्वस्ति आसुछि वर्षा सतर्क सूचना जारी कला पाणीपाग विभाग। तेबे आगकू केउं अंचल को केते प्रतिशत वर्षा हेब केउं अंचल को एहार प्रभाव अधिकरू अधिक मात्रा रहिबो ता नै संपूर्ण अपडेट जानिबा। किंतु ता पूर्वरु वीडियो गोटे लाइक करंतु सांगसाथी मानक सहित अधिकरू अधिक मात्रा शेयर करंतु। आपण माने जदि आम चैनल रे प्रथम थर पई वीडियो देखुथांती ताहले एबे सब्सक्राइब करी बेल आइकन को ऑन करी रखंतु, जहा द्वारा जेबे भी जे कोनोसी पाणीपागर लेटेस्ट अपडेट आपण माने सर्वप्रथम आम चैनल रे पाई परिबे। ताहले लेट न करी चलंतु खबर उपर नजर पकाइबा। तेबे सूचना अनुसार 2 दिन प्रबल झड़ वर्षा नै अलर्ट जारी करिछि पाणीपाग विभाग। उत्तर ओडिशा उपकूल में झड़ वर्षा नहीं सतर्क सूचना जारी करिछि IMD। एथिपाई मत्स्यजीवी को सतर्क करबा सह आज 8 तारिख पर्यंत 2 दिन समुद्र न जावाक परामर्श दिया जाइछि। तेबे पाणीपाग विभाग सूचना अनुसार 40 रु 50 किमी बेगर पवन बहिबा सह बड़ ज्वार आसिबा संभावना रहिथिबा सूचना मिलिछि। तेबे भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग केन्द्र जारी करिथिबा बुलेटिन अनुसार आज सकाळ 8:30 रु मंगलवार 8:30 पर्यंत मयूरभंज, बालेश्वर, भद्रक, कंधमाल, गंजाम और गजपति जिलार केतेक स्थान में वज्रपात सह घड़घड़ी होबार संभावना रही। एथिसह घंटा प्रति 30 रु 40 किमी बेगर पवन बहिपारे। एथिपाई येलो वार्निंग जारी करिछि आंचलिक पाणीपाग विभाग। सेहीपरि मंगलवार 8:30 रु बुधवार 8:30 पर्यंत नवरंगपुर, कलाहांडी, कंधमाल और गंजाम जिलार केतेक स्थान में प्रबल वर्षा सह वज्रपात और घड़घड़ी होबार संभावना रही। एही सबु जिले में 7 रु 11 सेंटीमीटर पर्यंत वर्षा होइपारे। सेहीपरि मयूरभंज, केन्दुझर, बालेश्वर, भद्रक, जाजपुर, ढेंकानाल, अनुगुल, केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, पुरी, कटक, खोर्धा, नयागढ़, गजपति, रायगड़ा, कोरापुट जिलार केतेक स्थान में कालबैशाखी होबार संभावना रही। एथिपाई येलो वार्निंग जारी करिछि आंचलिक पाणीपाग विभाग। तेबे आपण माने वर्तमान भिडियोटी को केउं जिल्लारू देखुछन्ती एवं आपणक जिल्लार पाग किपरि अछि ता कमेंट माध्यम रे हमकु जणांतु। जय जगन्नाथ।